नहीं बहिनी, मैं नइ जावं अभी तीजा म। हाँ, अभी तो गए रहें राखी म। हाँ। मम्मी, ए मम्मी, सुन ना भाई मोर बात ला। का होगे बेटा? रुक, तोर करा बाद में बात करत हंव। हाँ, हाँ, रख, रख। हाँ बेटा, का होगे? मोर ना दिमाग एकदम जादा खराब हो गे भाई, मैं नइ जानंव। त काबर खराब हे तोर दिमाग? हावय त हावय खराब मोर दिमाग, बस मोर दिमाग खराब हे, मैं नइ जानंव काबर खराब हे। दिमाग खराब हे त कुछ उल्टा सुल्टा झन करबे, का होगे हे त? मैं ड्रिंक करिहां मम्मी, बस अब, हाँ। कुछु नइ जानंव मैं। ड्रिंक करबे? ए, ड्रिंक काय पढ़ाई हे? पढ़ाई नो हे मम्मी, फेर करिहां मैं ह। हाँ। रुको जरा, नइ जानंव मैं। पढ़ाई नहीं त का हे? कुछु हावय मम्मी, नइ बताय सकंव तोला। हाँ। हावय। त ठीक हे, ठीक हे, त कर ले। त कब से शुरू करबे? आजे से शुरू करिहां मम्मी, बस। आजे से? हाँ, हाँ। ठीक हे बेटा, फेर कतका खर्चा आही? मोर ऊपर हे, मोर ऊपर, हाँ। अच्छा, तोर ऊपर में हे। त थोड़कन कम खर्चा करबे बेटा, फेर ना कर ले तैं। काय बर ना, हमन त तोर तरक्की चाहत हन बेटा, त कइसनो करके ना हमन के नाम रोशन कर, हैं? हाँ, अपन दाई ददा मन के ना नाम रोशन कर, त बिल्कुल ड्रिंक कर, कुछु टेंशन झन लेबे। हाँ, मैं पूरा संभाल लहूँ। हाँ। तैं पागल हस काय मम्मी? हैं? मैं ड्रिंक के बात करत हंव। काबर पागल हंव मैं ह? फेर बेटा चल, तैं मोला बोल दे पागल कुछु नहीं। फेर ड्रिंक करे के बाद तोला कतका पइसा मिलही? तैं पागले हस मम्मी, मैं तोर करा नइ बात करंव, मैं जात हंव भाई, बस। कइसे चल दिस भाई? हाँ बेटा, बता ना, ड्रिंक करे के बाद कतका पइसा मिलही? तोर बाबूजी ले बताय परही ना मोला। बोले ना मम्मी, तैं पागल हस, बस। पागल कहत हे, देखत हस। चल भइया, मैं ओकरे करा बात कर लूँ, अपन बहिनी में करा। अरे देखत हस, ए टूरा ना कहत हे मैं ड्रिंक करिहां मम्मी, त मैं कहें कर ले, हैं, हमन त तोर तरक्की चाहत हन, है ना? फेर मैं पूछें कि ड्रिंक करे के बाद कतका पइसा झोंकबे, अइसे करके नौकरी लगही त, त का गुस्सा होके चल दिस? हाँ, अच्छा तैं बता, तैं परो दिन जाबे? अच्छा, त तीजा के बाद आबे? अच्छा, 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 ठीक हे, जा। ए भौजी, लुगरा जे दिही ना, ते मोला बताबे, हैं? अउ यदि मोरो दिही ना, त लेके आ जाबे तैं, हैं? हाँ। चल बहिनी, रखत हंव, हाँ। एकर ददा ले बतात हंव ना कि बाबू ड्रिंक करना चाहत हे, त पइसा वइसा के जुगाड़ कर दिही नहीं। हाँ। ले बहिनी, रखत हंव ना। हाँ। देख ना, गुस्सा होके चल दिस। हाँ। ठीक हे, चल, हाँ।